इस्लामाबाद जी अदालत पीटीआई जे गिरफ़्तार अकबार फवाद चौधरी जी जिस्मानी रिमांड वारी दरख़्वास्त रद करे छॾी आहे अदालत फवाद चौधरी जूं हथु कड़ियूं खोलणु ऐं घर भातियुनि सां मुलाक़ात जी इजाज़त ॾेई छॾी आहे

त जेको मूं बयानु ॾिनो इहो मुंहिंजी पाटीअ जो मौक़फ़ु आहे तरीक़े इंसाफ़ जो तर्जुमान आहियां ऐं मूंखे पंहिंजी पाटीअ जी तर्जुमानी करणी आहे फवाद चौधरीअ जे वकील बाबर रेवान चयो त छा फवाद चौधरी कुलभूषण आहे जो संदसि मुंहं ते कपिड़ो विझी अदालत में पेश कयो पियो वञे मुंशी लफ़्ज़ जे इस्तेमाल ते इलेक्शन कमीशन खे एॾी कावड़ छो लॻी आहे अदालत पाकिस्तान तरीक़े इंसाफ़ जे अखवान फवाद चौधरीअ जे जिस्मानी रिमांड जी दरख़्वास्त रद्द कंदे जुडिशल रिमांड ते जेल मोकिले छॾियो आहे